सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला सावन के पहला दिन अउ सावन के पहला सोमवार के बहुत बहुत हार्दिक शुभकामना संगवारी हो। हर हर महादेव संगवारी हो। श्री शिवाय नमस्तुभ्यम। शंकर भगवान महादेव आप मन सब संगवारी मन ऊपर बहुत बहुत कृपा बरसाए संगवारी हो। अउ आज हम जात हन घूमो, तो हमन ह कहाँ जात हन, काखर साथ जात हन, कतका झन जात हन, तो आप मन ब्लॉग वीडियो में बने रहो, आप मन ला बिल्कुल देखे ला मिलही संगवारी हो। तो चलो फिर ब्लॉग वीडियो में बने रहो। त संगवारी हो, हमन अभी पहुँच गेन नर्मदा धाम बेलपान। अउ अभी आप मन ला महादेव के यानी कि शंकर भगवान के आप मन ला अभी दर्शन कराबो। अउ बहुत झन संगी साथी हमर आए हवन। अउ देख सकत हो संगवारी हो, इतना अच्छा नजारा हेवय अभी, बहुत ज्यादा, यानी कि बहुत ही अच्छा लगत हेवय। अउ मौसम ह भी बादल ह छाए हुए हवय। अउ मोर संगी मन अभी पीछे में हे, अउ पीछू में अभी अउ बहुत झन हेवय, पिछवाए हेवय। तो संगवारी हो, आप मन भी वीडियो के माध्यम से शिव भगवान जी के आप मन दर्शन कर सकत हो। एथी बर हमन ह दर्शन करत हवन। बहुत बड़े हेवय शिव भोले के मूर्ति ह, अउ नीचे म पार्वती माँ अउ शिव भोले के छोटे से हवय। ये संगवारी हो, आप मन ल दिखत होही बजरंग बली, बजरंग बली के मूर्ति हवय। एथी बर के मतलब नजारा बहुत अच्छा लगत हवय, यानी कि पानी ह ना ऐसे लगत हे कि अब गिरे त तब गिरे। अउ एथी बर आ गेन संगवारी हो हमन अंदर म, ये यादन मंदिर के अंदर म। ये अते मोर संगी मन ह, सब झन अब चले जाबो पूजा करे बर। बैठक म तो हम कतको आत रहिन, लेकिन ना एक बार भी हमन ह अंदर म नइ घुसे रहे हवन, अउ ना ही हमन दर्शन करे रहे हन। अउ झन कर डारे रहिन हे, अउ झन नइ करे रहे हवन। तेन नाम से हम सोचेन के चलो आज सावन के पहला सोमवार ए, तो चलथन कहिके। ए दे संगवारी हो, नर्मदा धाम हम पहुँच गेन, जिहाँ अभी पानी नइ भरा हवय, पानी सुखा गे हवय। चल आवा। ए दे मैं नीचे में उतर गे, मैं पूरा पानी के अंदर में आ गे हवय। एती बर हमर संगी मन ह हवय। पूरा ना एमा पानी ह भरे रहिथे, लेकिन ना अभी नइ भरे हवय। अउ संगवारी हो, हमन घूमत रहे हवन, त एथी बर पानी ह हो गए चालू, अउ सब झन मोर संगी मन ह भाग गए जल्दी जल्दी म, ओ डहर चल दिन। बाजार। अउ आज लगे हे इहाँ के बाजार। तो अभी देखन का का बाजार म आए हे बेचाए ला तेन ला। एथी बर टमाटर हेवय, भिंडी हेवय, लौकी हेवय, बरबट्टी हेवय, आलू हेवय, सब प्रकार के पूरा बाजार ह लगे हेवय। सब सामान इहाँ बिक्री होवत हे संगवारी हो। अउ एक ठा देखत हो आप मन चाट के दुकान। घूमे हवन आज, मस्त दर्शन करे हन शंकर भगवान के। सब झन अभी जात हन घर, ऑटो में बैठे हन। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जोहार संगवारी हो, पानी गिरत हे त मैं नइ गे हवा। त संगवारी हो, हमर समीक्षा बैठक रहिस हे आज बेलपान म, अउ बैठक के साथ-साथ म हमन ह नर्मदा धाम घला घूमे हवन। अउ एदे संगवारी हो, हमर संगी मन ह ऑटो म बैठ गे हवय। अब हमन ह निकल जाबो अपन घर। एदे संगवारी हो, हम मंदिर ले आ गे हन, अच्छा खासा पूजा का पाठ ला करे हन, तेती बर पानी ह चालू हो गए अउ बहुत ज्यादा पानी ह गिरत हेवय अउ गरजत घला हेवय, लेकिन गरजथे ना त बताथे भाई सियान, सियान नहीं, हमर संगी बतात हेवय के मतलब मुनि अगस्त नाम लेबे ना त अगस्त मुनि जी, सॉरी, अगस्त मुनि नाम लेबे ना त गर्जना ह बंद हो जाथे कहिके, त हमन सब्बे झन ले हवन ना, चला कहा जी, त फेर बंद हो गे। हाँ, त संगवारी हो, गर्जना एकदम एकाएक बंद हो गए। पहली सावन के पहला पानी, बरसा दे ना बरसा रानी। अउ संगवारी हो, हमन अपन घर पहुंच गे हन, वैसे घर पानी में सब झन भींज गे हमन। बाहर में पूरा पानी ह।